टिटी झन कर तें हा। मोला लड़बे के, अब तो लूबे नइ करंव मैं हा। ऐ, वो कहाँ गए वो? हाँ, मोला चाय दे दे माँ, थोकिन मीठ वाला माँ, मोला चाय दे दे माँ, ए माँ। अरे जा। ये बोकरी, चाय लेके आ तो। हव जी, ला रही हूँ ना, चिचिया क्यों रहे हो? चाय कहाँ है वो? चाय पानी ला छोड़, जा पहले धान लुए बर बनिहार खोज के आ। ले ना वो, मंझनिया कुन चल दूँ, अभी चाय दे मोला। अरे कैसे बोलते हो जी, मंझनिया कुन तो सब लोग खेत चली जाती हैं, तो कहाँ से एको झन को पाओगे? माँ, मोला चाय दे दे माँ, थोकिन मीठ वाला माँ, मोला चाय दे दे माँ, ए माँ। अरे जा रे लूटी, बनिहार तियार के आ जा रे बेटा। हव, जात हों रे बेटा, ती बनिहार तियारने के लिए। या तें कैसे कहिथस दाई, मैं अभी नहीं जाऊँ बनिहार उनिहार तियारे ला। काबर रे टूरा, क्यों नहीं जाऊंगा बोल रही है? अउ दाई, मैं ओती जाता हूँ ना तो ओती टूरी मन मोला देखथे अउ लाइन मारे के चालू कर देथे वो। वाह रे टूरा, तेरा शकल देखकर कोई लाइन मारेगा? बहुत लबारी मारते हो रे टूरा। बोल रही हूँ ना, चुपचाप चला जा, नहीं ते इतना मारूंगी कि तेरा गोबर निकल जाएगा। मैं सही कहा था वो दाई, सिरतो में। रोगहा, नहीं जाऊंगी बोलो ना, आज लांघा रखूंगी तब पता चलेगा तुमको। ले ती जा ना वो दाई, माई लोगिन के बात माई लोगिन से ही बनथे। कैसे गो बाबू? कौआ मन हा हाँग के पूरा अंगना ला पट्टा दिस। मंटोरा, ये मंटोरा, क्या कर रही हो दई? या दीदी, आ या, बैठ, बैठ, बैठ दीदी। कुछु नहीं करत हूँ दीदी, ये दे अंगना ला बहारत रहे हूँ। रोगहा कौआ मन हा हाँग के पूरा अंगना ला पट्टा दे हे वो। हव ना, मेरे घर में भी कौआ लोग ऐसने ही करती हैं। त का काम रहिस दीदी? धान लूने जाओगी क्या मंटोरा हमारे खेत में? थोके किन चूक गेस बहिनी, वो पारा के गुड्डू आ रहिस हे केहे ला, त हाँ कहि परेंव वो। तो काली नहीं बनेगा क्या मंटोरा जाने के लिए? हव या, काली नहीं बने दीदी, अउ ओकर एक दू दिन बाद तको नहीं बने या। ओकर बाद किसी को हाँ मत कहना मंटोरा, हमार में आना है। पहले ले तिही आ रहिते त मैं कोनो ला काबर हाँ कहितेंव वो। मैं जान नहीं रही थी या। दो नोनी मन कहूँ नहीं जाती या, उही मन ला कहिबे जा जल्दी। हव हव, अभीच्चे जा रही हूँ, एकदम जल्दी कुन जा रही हूँ। अई हट रे दीदी, हमन तोहरे में जाबो या? ढंग से गुड़ाखू नहीं दव, पानी नहीं दव, अउ मुर्रा तको नहीं दव दई, लुकावत रहिथव। जेन मन हमन खा डरबो तइसे कस। अउ आए हे भारी बनिहार खोजे ला। कस बनिहार वो? हव जी, पारे लोग को पाई हूँ, तो उसी लोग को अभी खेत लेगूंगी, जा रही हूँ मैं। तें भर्री मेर बनिहार मन ला ले जा, अउ मैं नरवा मेर हार्वेस्टर चलवा देथंव। हव ना जी, मैं भी तो वही सोच रही थी। ले तें बनिहार मन ला लेके जा त। ये बुलबुल, एकर मन के जल्दी नहीं लूना है, एमन बहुत कचर कचर करथे, 3-4 दिन बुरोना है। हाँ ये फूलमती। कैसे जी, तुमन के क्या पुसुर पुसुर चल रही है? अई, आगे का है? कुछु नहीं भौजी, वो हमन के तोला कतना टाइम आही कहत रहेन या। तब बनिहार नहीं मिलिस वो? नहीं, नहीं, अभी तो बनिहार नहीं मिला है, 2-3 दिन बाद आऊंगी करके बोली है। ते तो कंजूसी करथस भौजी, त कोन आही तोर में बनिहार? न बीड़ी दस, न माखुर दस, न मंजन दस, न पानी दस, अउ तो मुर्रा ल तको लुका देथस, जना मन बनिहार मन खा डरही तइसे। हव का भौजी, ते तो काहीच नहीं दस हो, त कोन आही तोर घर? अरे टूरी लोग, तोर दादा लोग मेरे घर पैसा रखा है क्या रे, जो तुमन ला सब कुछ दूंगी? बुलबुल बहिनी, एकर बहुत ज्यादा होवत हे। मत कहि कुछु या, बड़बड़ावन दे ओला। तुंहर मन के फुसुर फुसुर चलतेच हे वो, लुवई में ध्यान दो। बहुत होगे भौजी तोर, एक तो तोहरे में आबो, तोहरे सुनबो। ये लड़वी, ज्यादा टिटी झन कर तें हा। मोला लड़बे के, अब तो लूबे नहीं करंव मैं हा। ऐ, वो कहाँ गए वो? वो कहूँ जावय, तोला लूना है ते लू। वाह रे भौजी, हमन तोरे में लुए ला आबो अउ तोरे बात सुनबो। एक धर हंसिया ला अउ लू तिही हा। बनिहार मन कहाँ चल दिस बोकरी नी तो? अपन अपन घर चली गई जी। चलिस होही तोर मुँह उर्रा धुर्रा, त जाही नहीं त का करही हा? ते पहिली घर चल ले ले, तोला बतावत हंव मैं हा।